या। मैं तो हमर घर के डोकरा ल देखे हस का रे मटऊ, तोर चाचा रे। आय? का करबे बहिनी? सुबह उठथे, पंचायत जात हों, पंचायत जात हों कहिके। का करे जाथे, का पता? डोकरा मौसी करे न जाओगी, तब और बहिनी सुबह सुबह कहाँ जाथे? अउ ये डोकरा पंचायत के चक्कर लगात लगात 3 साल हो गे मोला। इही साल प्रधानमंत्री आवास योजना में नाम आए हे। हमर यहाँ मिसेस ल बताहूँ, बड़ भड़भड़ी हे, रात दिन मोर ना जीव खाथे। सुन तो वो। अई, का हो गे जी? हमर प्रधानमंत्री आवास योजना में नाम आ गे हे। अई? 13 नंबर में हे, 13। अई, हाँ, मेरा ही नंबर है ना यार। तोर वाला 13 नहीं, 12 के बाद वाला 13। अई, मेरा नंबर है, कह रहा था। ओकरे से दिक्कत हो, थोड़ा पढ़े लिख लेते ना तो बढ़िया रहता। सब घर एकदम अच्छा अच्छा डिजाइन दे के घर ला बना हे, हमन ला कइसे बनाबो हमन? त एह नी बना हे नक्शा वक्शा या? नक्शा का, तोर रहत ले अउ मोर रहत ले का नक्शा के जरूरत? इंजीनियर से कम हन का हमन? सुन, जब नेव देवही, ठीक हे? हाँ। एकर कॉलम रही त सीढ़िया ले ना अइसे ले जाके अइसे मोड़बो, ठीक? अई, एकर सेप्टिक ला बनाबो कहत हन, त सीढ़िया ले एती ले एती जाही, उहाँ जाके मेहन जुड़ही, त ओकर में पानी सीपेज नी मारही या? सुन, सुन, अगर ओ तरफ से लेगबो ना, त अंगू दाऊ दीवार टेकही, ठीक हे? अउ एकर ले ओइरछा में पानी नीचे गिरही, त शौचालय का तोर मुंह बनाबे। अई, ओतरा जन तो तोर मुंह नहीं हे, कहाँ ओकर मुर्गा ह तोर मुंह म ही हे? सुन मोर बात ला, ते बहुत जिद्दीपना करथस। जब बतात हों, अइसे जाके, अइसे निकल के दूसरा मंजिल बर भी बन जइहो। अई, ओइसन नी बने, मैं तोर बतात हों, सुन। पक्का? एला ना, एती ले अइसे करके, अइसे घुमाबो। ते मोर बात ला मानस काबर नहीं? मान जा, मैं सोच ले बता देहूँ। ओ हा भविष्य के लिए ना बहुत परेशानी हो। अई हम कहत हन तइसने बनाबो, तइसने बनाबो। देखा था दीदी, नवा नवा ये साल भर शादी नहीं होय, मारपीट करथे, अउ काटा पीट के मारे हो जाही। जतनक मारे नहीं हो ना, ओतनक बोमिया मत ते हा। समझ गेस नहीं? जतनक मारे नहीं हो, ओतनक बोमियात हस। भोंगर्री नहीं तो। ते हा सोच ले, मोर बात ला मानबे कि नहीं मानस? मैं नहीं मानो, मैं नहीं मानो। हाँ। मैं तोर साथ रहो भी नहीं, 5 मिनट नहीं रहो अब मैं तोर साथ। महूँ तो 50 मिनट नहीं रखो, देखथों कोन राखथे तोला। मैं जात हों, मैं समाज ला सकेलहूँ, समाज के तोर नाम से मैं आवेदन देत हों मैं। अई, ए बहिनी भिंडी, भिंडी, अई अरे मुंडी, अरे मोरे पीतल के मुंडी। अई, का बात ला गोठियाबे बहिनी, ए साल गांव में नवा नवा पंच चुनाव होय हे, पंच चुनाव हो, रात दिन मीटिंग बैरन, रात दिन, त एकदम हलाकान हो जाबे मीटिंग के मारे। आज पीरझर में मीटिंग, त काली जुवार थनौद में मीटिंग रिहिस हवय, अउ दू घाव ना अध्यक्ष घलो रहेंव। ए साल पंच बनेंव बैरन, त मन काय जानहू। अई भिंडी, ए बहिनी। अई रुक्मणी दीदी। अई मोर दुख ला सुनत हस बहिनी? अई। हमर घर के तोर देवर ह, मोला आवास के नाम आय, आवास के मोर नाम आय, ओकरे बर सीढ़ी ल अइसे तइसे बनाबो कि कम बना, दोनों जन झगड़ा लड़ाई मारपीट करथे बहिनी। झन रो रुक्मणी दीदी, ते काबर सुसक सुसक के रोथस या? ये देख नहीं है, काटा पीट के निकाले नहीं मारे। हमर दुख ला अपन जानबो बहिनी, हमन काला जानी। यहाँ का कांटा पीने रुक्मणी दीदी? ओला के बहिनी, हमर पुष्पा चाची हे ना, मोर लड़की तो ले रहेंव पैरा। आई, अइसन कांटा पिन पूरा इंदिरा मार्केट में खोजहूं तभो नी मिलही या। अउ नवा नवा आए रहेंव बहिनी ते बखत ले रहेंव या, अब तो ऑटो चलाथे हमर चाची ह। ते का होगे, रोवत काबर हस वो तेहा? देख नहीं या, सीढ़ी ल अइसन बनाबो कहिके हमला तब दहुंच दहुंच के मारिस हे, थिरा थिरा के। ए, तुंहर घर भैया हो? तब मैं केहेंव, मैं समाज में जात हंव, मैं मोर वार्ड पंच ला बोलहूं, आवेदन लिखाहूं मोर समाज में कहिके। अई ते टेंशन मत ले बहिनी, मैं अभी तुरंत मीटिंग सकलत हंव या। ले ठीक हे, त बहिनी ते बता देबे यार, समाज वाले मन ला फोन लगा। हाँ बहिनी, हाँ, बनेच पान मार दे तइसे लगथे बैरन। लहू आ गे बहिनी पीठ में। अउ कांटा पिन हे त लहू नइ आही त का आही वो? ले बहिनी, मैं समाज ला सकलत हंव ना। बबलू। Hello, hello. ए बबलू। अरे भाभी जी, नमस्ते। नमस्ते बबलू, नमस्ते। अरे, कइसे आना होइस हे? वाह, वो रुक्मणी दीदी घर नी बबलू? हाँ, हाँ। ओकर घर भैया हा? हाँ, हाँ। नंगत के पीट दे हवे किथे। अइसे का? हाँ, अउ ते ह पंच होथस। हाँ, हाँ। सबुच काम धाम ला, सब्बो चीज ला तिहीच करथस बबलू। हाँ। त मैं ना समाज में तत्काल मीटिंग सकेले के तोर करा आए हंव गा। अइसे का? कभू कभू लगा लेथों बबलू। त मैं ह कइसे लगत हंव बबलू? तोर सामने नहीं, तोर सामने ऐश्वर्या राय हे कम, तेकर सेती दिखत हस एकदम झम। ए बबलू, ले त तेहा रुक्मणी। माइक ह घलो एकदम फंस जात हे तोर ऊपर, अब का बतांव। त मीटिंग ल जल्दी सकेल देबे कहत रहेंव गा। ते बोल देस ना भौजी। हाँ। मोर इतना कांटेक्ट हे, अभी के बजत हे जी? 2:30 बजे बैठका करा दूं मैं, ते बोल देस तेकर से। कोई दूसरा बोलतिस ना, मैं नहीं करा। हाँ बबलू, ले बनेच केस आगे हे समाज में, त कोषाध्यक्ष मन ला तेहा फोन उन लगा देबे, जल्दी हाँ, बैठका होही। ओ रुक्मणी भौजी ल बोल देते हैं, हाँ। ओकर काम हो गे। हाँ, हाँ। सफलतापूर्वक एकदम शांति से। हाँ बबलू, ले जल्दी बैठका कर, ले जात हंव। हाँ ठीक हे, मैं कोषाध्यक्ष ला फोन लगा देत हंव यार, एकदम अर्जेंट। भाभी जी बोल दिस, करे चला लगही ना। जल्दी लगाबे। हेलो, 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 कोषाध्यक्ष, हेलो। Hello, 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 hello. अच्छा, हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। ठीक, ठीक, ठीक। अरे भाई, अभी तुरंत भाई मीटिंग बलात हे, का बात हे? आधा रात हो हे अउ मीटिंग बलात हे। देखे, मोर बिना तो पत्ता नइ हिले, काबर मोला कोषाध्यक्ष बना दे हे, पत्ता घलो नइ हिले भाई। अब कोन जना आए हे ते नइ आए अध्यक्ष साहब हा, जाके पता लगाना चाहिए। मोला सुनता सुमत ले सुविचार चाही जी। आवत होही, आतेच होही ओ हा। ओ दे, आगे, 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 ओ दे, ओ दे। आगे, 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 आगे। आगे, आगे ना, चाय पानी के बात। मोला सुनता सुमत ले सुविचार चाही। आगे, आगे, आगे। माटी के दर चाही जी, माटी के रखवार चाही जी। बाहर तरफ बइठे रहेंव, हाथ ला मांजहूं कहिके कहत रहेंव, अउ फोन आ गे, इमरजेंसी केस हे कि माइक खराब हे का? अई हमर बीच अध्यक्ष साहब उपस्थित होइस हे, त अउहा झउआ। हेलो। त मैं अध्यक्ष साहब के स्वागत बर मैं ह बुलाना चाहूँ हमर पंच महोदय बबलू ला, तो गुलाल अउ हार से स्वागत करही। हमर कोषाध्यक्ष के स्वागत करे बर भिंडी बाई। Hello, hello. स्वागत के कड़ी समाप्त करबो। अउ सामाजिक प्रक्रिया हे, बहुत अकन आहे, अलग-अलग ढंग के केस आहे, वो सब निपटाना हे। मैं अध्यक्ष बने हूँ। ये भेंडी बाई दू बार के अध्यक्ष हे। प्लास्टिक के गुंडी, बइठ जा। दू बार अध्यक्ष बने, दू बार के बाद नी बनाना हे कहिके पंच बना। इकर घर के आदमी भारी समाज सेवक वाले रहिस भाई, बेचारा हा जहर खा के मर गे। गर्व के बात हे, ए हमर समाज के गर्व के बात हे। जहर खा के मरे ते गर्व के बात नहीं हे। वो बेचारा कम से कम पैसा खा के नहीं मरिस, वो गर्व के बात हे। धन्यवाद, धन्यवाद। बेचारा हिसाब किताब करके मरिस। अइसन समाज सेवा के परिवार रहिस हे। ये चुप करा, चुप करा। ए, चुप, चुप, चुप। बस, बस। क्रांतिकारी हरे, बलिदान होगे बोल देना, समाज के लिए बलिदान होगे। दूसरा में बहुत समाज सेवक, ये बेचारा भारी समाज सेवक, दो बार के अध्यक्ष रहिस, यहू हा जिंदा हे। अभी एक कोषाध्यक्ष बनाए, ये बेचारा के कुछू नहीं चले। ये हमर लिए बहुत गर्व के बात। इकर घर में भी एकर नहीं चले अउ समाज में भी एकर नहीं चले। हाँ, नहीं चले, ये गर्व के बात नहीं हे। बाकी कुछू नहीं चले के बावजूद एकर सांस चलत हे, ये गर्व के बात। ताली बजाओ एकर बर। अंतिम सांस तक एहा समाज के सेवा करही, अइसे हमन ला आशा हे। सांस चलत ते नहीं चलत, देखत जाबे। अउ एला मत बलाहू कहे रहे हंव, एकर स्वास्थ्य खराब रथे। अब 14 घाव एकर बर कोन गरम पानी तिपोही? बार बार एला गरम पानी पिया। काबर? एकर नाम हे लालू। अब ए खाए पिए बर हो जाही चालू। नहीं जानो ए? लालू ए, प्यार से हमन ललवा भी बोलथन। तो आज के का केस हे बाबू? काकर केस हे? ए, ये देख रे, काय हो दे? ओ, तंबाकू स्वास्थ्य के लिए लाभदायक प्रदाय है। ए, हेलो। ए, ठीक हे। तोला नहीं कहे, ओला कहे। ए, हेलो। ए, लड़ंगा आदमी। हाँ, हेलो, हेलो। हाँ जी, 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 जी। कइसे, तो का केस हे? मोर कोई केस नहीं हे, मोला कोई समस्या नहीं हे। समस्या ओ हे मेछर्री, ओला पूछ। ओ, 2014 ब्रांड के। लेटेस्ट। जब ते नहीं बतास। व्हील पूछ। ते का बताबे? अब वो धीरी वाले बइगा बताही, तोर बइगा बताही अब। पूछ, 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 पूछ। का? पूछ, पूछ, पूछ। का? पूछ ना, पूछ ना, पूछ। परेशान हूँ मैं। तोर ले ज्यादा मैं परेशान हूँ। पूछ। हाँ, त बने पूछ। त ये फिर पूछ ना, पूछ, पूछ। हाँ यार, मजाक समझते हो? हैं? मुजोरी करते हो? सियान आदमी खड़ा हे, कइसे टाइप के खड़ा हे, ओला हम जानबो। कइसे हम अध्यक्ष हन, कइसे हम समाज ला चलात हन, जबरवाली डांट दे लेना, दार भात कइसे टाइप के तंग तंग करके हम मांगथन। ये बिचारा में झगरा लड़ई होत हे, वो दे उकर घर, काली झगरा हो रहिस, 5000 पटई, त बिजली बिल पटाएन भवन के। ई मन झगरा होत हे, ई मन हमर समाज के विकास करत, ई मन पइसा ला पटाथे, त आर्थिक स्थिति सुधरथे। परेशान करथे यार के। त ले त पूछ। पूछत हूँ मैं। नहीं पूछना है, पूछ। तोला नहीं पूछा तू। जबर वाली पूछ, पूछ। त मैं का भात खाए बर हूँ? तेरे कहा। त का बात के झगड़ा उचास हुआ? रुखमनी, ते मोला कहे साहेब, त वो कोन रुखमनी हे वो? ना, ना, देख ना, बात में सीढ़ी पास हरे। आवास में नाम भरा हे, अभी कुछ नहीं होय, नेव तको नहीं खोदे ना। अउ मारपीट करथे बढ़ के, तेकर सेती मैं हा समाज के फिरियादी करवाहूँ, ये भेंडी बहिनी कर आवेदन लिखा के। अच्छा, मारे हे? मारे हे, कांटा पिन के निकलत ले मारे हे। देख, मारे बर मारे हूँ, लेकिन जितना वो बम्बियात ना, उतना नहीं मारे हूँ। मतलब? एक तो ना, ओकर कांटा पिन देख के मोर डर लगथे, मर्डर करे के लिखे ओकर कांटा पिन। दूसरा घर के पेंचिस नहीं होही उतना बड़। अतना बड़ हमार घर के बसला भी नहीं है। कहाँ ले आस वो? इनके गाँव ले रहे हैं। ले रहन दे। त ये पदाधिकारी मन महोदय जी, भेंडी भाई, बैठ जा। चुनाव खड़े नहीं हो हैं, अइसने बताओ। ये हा तो रट रट ले मार दिस कहाथे। त तुम्हार कुछ कहना है? आप मन के, आपके कुछ कहना है महोदय? चाय के व्यवस्था है का? माइक ला धर ले। का कहेस गा? चाय पानी के व्यवस्था है का? ले, मैं कहेंव ना, नाम है लालू, खाए पिए के चालू। अब भुगतत रहो, मत बलाओ रे, का स्वास्थ्य खराब है, बला देलिस। जा रे साहिल। जी, जी। चाय ला बेटा। जी। त तुमन नहीं रहो। ए बेटा। तू भी पूछ। संविधान के कॉपी ला त ला। आए बाए धारा लग गे ता। ए मन तो नी रहन कहाथे। कइसे करबे तें हा? ओ नी रहो कहाथे त जबरदस्ती महूँ नी रखूं। ओ तें हा? हम नी रहन सियान, हम नी रहन। त काकर सर रबे? नहीं रहे त मत रहे। मैं रहिबे नहीं करों, मैं 5 मिनट नहीं रहूं मैं तोर संग में। मैं पहली बता दूं, मैं तो 50 मिनट नहीं रख सकूं। अरे नहीं रहूं बोला तो ना मैं, हाँ। देख, ऊंचा आवाज मोर बिल्कुल पसंद नहीं। देखा तो साहब, समाज में अतना तनी आग हे, तो वो धरो, धरो। अबे, ओला धर ना। ओला कोई नहीं धर ली। वहाँ रे, हमर बचइया कोई नहीं है। गाली गलौज झन करो, महिलाएं उपलब्ध है। नहीं, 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 मतलब महिलाएं उपस्थित हैं, मर्यादा में रहे। आप अनाप शनाप मत बके। अगर रुखमनी भौजी हा भैया ला तुरंत तलाक देथे, त तुरंत नया बना सकथे का, कहत रहे। अच्छा, त तें हा जोड़ा नरियर फोड़ के आहा सहारा देव। पूरा फुल तैयारी है। हाँ, आवेदन घलो लिख डरे हों। चलो भाई। देखा था, कितना डिमांड है तो। डिमांड में है, डिमांड में। चांस दे दे। देख बेटा बबलू, हम मन तोर बेटा के समान समझत रहेन रे बबलू, ते हमन ला आज का समझत हे तोर दे भैया का कहत हे? ए बाबू साहिल, ए साहिल, आ तो ना। हाँ, बता। बिस्कुट के घलो व्यवस्था है जी? हाँ? बिस्कुट के घलो व्यवस्था है का? लात। ए डोकरा कतको खाथे जस के तस हे भाई। जस के तस, पूरा जस के तस। न मोटा दे न लेगड़ा। कतनो खाथे तो भी अंगनी पर आज भाई। हाँ नहीं यार, इसन में मजा नहीं आया ना। ते हा ऊंचा आवाज में बात मत करे कर। रह ले ले, चाय पी लो, है ना? का विचार हे त कइसे करबे? बने बता, समाज में हस तो। मैं हा नइ रहंव कहीं त मैं कइसे रख लूँ? मैं नइ रख सकंव अइसन ला भाई। नहीं, तो रखे लगही फिर। ते देखबे ते खुद डर्रा जाबे। नइ रखस। नइ रहंव कहाँ? तोला मारे कहिके। नइ रखस, एकदम अकड़ से बोलत हस। मैं बताहूँ, खड़े हो जा, खड़े हो जा। जी, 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 जी। मारे बर मारे हंव, हाँ। लेकिन ओतका नइ मारे हंव, के बार बतावंव मैं? पुरुष के कोई सुनवाई नइ हे का इहाँ? समाज ला, मतलब के हाँ, माई लोगन ला मारेस, अपराध हो गे। काहे माई लोगन ला मार देस, नारी मार देस, मतलब नारी सशक्तिकरण में बात आ गे। तो तोला ना मैं डांड़ पड़ही। डांड़ भात खाबे। डांड़ भात बर नइ बोलत हंव मैं, हाँ? राशि के लिए बोलत हंव, राशि के लिए। सिंह राशि, सिंह राशि मोर। अच्छा, राशि सिंह, सिंह मतलब बघवा। लेकिन दिखत तो लाल बेंदरा असन। तो ते एकदम से अकड़ के बोल दे, समाज के निर्णय नइ मानत हस। नइ मानों, जानत हंव तुम्हर राजनीति ला। 5001 रुपया तोर डांड़ लगही अउ एक श्रीफल दे लगही। त दे, चाबी दे तो अलमारी के। अउ काबर चाबी दे? साले झगड़ा करे बर नइ सोचे, चाबी ओकर करे कहिके। चाबी घरवाली के पास ही रथे। नइ सोचे, काबर नइ सोचे झगड़ा करे पहिली? कोन सोच समझ के झगड़ा करथे? हम सोचथन। बड़ा झगड़ालू हस तइसे लगथे। अउ ए डाहर ला नइ देखना हे तोला। तब कोन देखही? हम देखबो। तोला नइ देखना हे दिल। भारी डिमांड में हस। 5001 रुपया ला। चाबी। काबर चाबी दी? पइसा ओकरे कर रथे, चाबी ओकरे कर रथे अलमारी के। त जा न चोरी करके ला। झगड़ा करे के पहिली नइ सोचे। राशन कार्ड म फोटो ओकरे हे कहिके। तनी आग मार झगड़ा हो गे। समाज के निर्णय नइ मानों कथस। नेतागिरी करबे का? हाँ? नहीं, नहीं, नहीं। बहिष्कृत बस मत करो। समाज से बहिष्कृत कर देबो तोला। नहीं, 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 अब नहीं, अब नहीं बोल। नहीं, नहीं, नहीं। नहीं हो ना? नहीं, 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 नहीं। चल ठीक हे, मान गे। हाँ, तो खड़े हो ना बेटा। बने तोप ले। त रुखमनी झगड़ा होय होहू, इही भर तो नइ मारिस होही, है ना? कहीं न कहीं एड़ी ल उचा के, अइसे तान तुआई के, एक आध रापट तो पीटे होबे तहूँ। वो धोखा से ना कोहनी पड़ गे ओकर मुंह कर ला। धोखा से नइ मारे, जानबूझ के मारे, कोहनी लेकर ला, वो दांत टूट गे हे, देख। हाँ, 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 आधा दांत टूट गे, दिखत। त ते का अइसने मारथस वो? तोला पता नहीं हे, हमर हिंदू समाज में पति देवता होथे, समझे? पति परमेश्वर होथे। अउ तेला पीट देस। अब बोलत हंव, ज्यादा खुश झन हो, चुपचाप रह। तोला बनौती ल बनात। जी। त ते एला मारेस, मतलब ते तोर देवता ल मार देस, ते परमेश्वर ल मार देस, मतलब तोर ऊपर देवता ल मारे धारे के केस लग गे। त तोला 1000 राशि बर नइ बोलत हंव मैं, एक श्रीफल, फल बर बोलत हंव। अउ कुछ बोलना हे? अउ पोहा वोहा के व्यवस्था हो गे हे का? नहीं, असुविधा के लिए खेद है, घर से भात बासी धर के आए। पोहा वोहा छोड़, प्रकरण में आओ, प्रकरण में। प्रकरण का हे? नड्डा। ते साले मर जाते ती ठीक रहिस। एक तो ते ले दे के सांस लेथस, तोर चक्कर में हमन ले दे के सांस लेथन। तब केस तो दोनों कोई बनथे। रसीद ला ला हस? तोला बोलत हों गा डोकरा, साले जिंदा कार हो। त तोर माथ में लिख दे, 5000 एकर, एक श्रीफल एकर। ठीक, ठीक, ठीक। अब दोनों के झगड़ा हे। अच्छा, ये बताओ, खड़े हो जा न बेटा, गोड़ पिरात का जी? नहीं, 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 बताओ। तुमन अतिक झगड़ा हो हो, तुम्हर केस इहाँ आ गे। आवास वाले झगड़ा हे ना? हाव। बने चाब ले, सुपारी खात होबे। त पैसा आ गे खाता में? कोन ला ठेका दे हो? नहीं आय हे पैसा हे। गिट्टी मिट्टी, मुरुम मुरुम, छाड़ वाड़। पैसाच नहीं आय हे, कैसे मांगत हे? कुछु नहीं आय हे। नहीं आय हे। साले इकर खाता में पैसा नहीं आय हे, अउ इकर केस सर्किल तक पहुंच गे। ये का तुंहर मन के झगड़ा लड़ई हे जी? तहूँ ओ रुखमनी दो मुटका अउ खा लेते, सहि जाते। नानचुन बात ल धर के समाज तक आए का जरूरत हे? अब ये तो अकाउंट में पैसाच नहीं आय हे, तो कुछ बोलना हे आप ला? खाना वाना के व्यवस्था हो का? रूपचंद घर ले रे ले। ले, राम दे। तोला कुछ बोलना हे? नहीं, नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं बोलना। तोला? तभी तुंहर मन के डार होगे, तुंहर मन के डार होगे, खैर ओला तो छोड़ो। काबर कि तुंहर खाता में साले पैसाच नहीं आय, तुम डार कहाँ पटाहू? हैं? ऐसे बनाहूँ सीढ़ा ला, वैसे बनाहूँ, ये होगे, वो होगे, मारी पीटा होगे। प्रधानमंत्री आवास के पैसा खाता में आय नहीं हे, तुंहर झगड़ा समाज में आ गे, तुंहर के ले का हम दंड लेन भाई, ख्याल उड़ जाथे। चलो तुम एक समाज निर्णय करत हे, समाज ह बनाए होथे, कैसे का? समाज बनाथे, समाज काकरो बिगाड़ना नहीं चाहे, है ना? गलती तोरो से होय, तोरो से होय, सुनवा बेटी, गलती तोरो से होय, एकरो से होय। अब वो झगड़ा हो गया तो छोड़ो, दोनों लोग मिल के रहना है, ठीक है? हाँ, ये हाँ। हमार सर्किल के निर्णय है। हाँ, ए समय क्षमा कर दो, हमन अउ अइसने नहीं करन। हाँ। ऐसे नान नान बात ल धर के समाज तक नहीं आना है भाई, हाँ। है ना? छोटे बात है, घर में सुलझाओ, दू चार झन सियान ल बला लो अउ निपटा लो। नान नान बात में मैं नहीं रहूंगी, मैं नहीं रहूंगी, काकर घर रहे? के दिन ले राखही तोर दाई ददा? 2 दिन के 4 दिन। चलो एक जगह रहो। हाँ। प्रकरण का के रहिस हे? हाँ, त मैं बतात। ले बता दे। यहू भुला गे। एक काम करते हैं ना, अगले सर्किल बैठक में पहुंचबे ना, हाँ। तो प्रकरण ला पहले लिख के देबो तोला। अच्छा, ठीक, ठीक। रसीद ला लाए बर भुला गे। प्रकरण क्या है? पूरा लास्ट हो गए, प्रकरण नहीं सिरा है। चलो एक जगह रहो, समाज से माफी मांगो, तुम्हार गलती होय है ना, दोनों कोई गलती है भाई, एक जगह रहना है। समाज से माफी मांगत हन, घर के बात ला समाज में ला के तमाशा नहीं बनाना चाहिए। यही हमर नाटक के संदेश रहिस हे। ठीक है। हाँ, ठीक है, तहू मन सुन लो दीदी हो, काबर हमन ह नान नान चीज बर तिसना करके आए, हमन ह मियाँ बीबी झगड़ा होथन, छोटे से बात ला बड़े जन बड़ंगड़ बना के समाज तक लाहन, हमरे मन के बेइज्जती होइस, हमर नर नारी के, हमरे मन बदनाम होइस, हमर दाई ददा के, फलानिन घर के बहू, फलानिन घर के बेटा, ऐसे कहिके ये सब जिनिस ला ऐसा नहीं करना है। अउ आपस में घर में अउ गुंजन कर ले, सास ससुर ला पूछ ले, मैं ऐसे कर डरों तो मोर सन गलती होगे माँ, त ऐसे होगे बाबूजी, ये टाइप से घर में सुलझा के। ठीक, ठीक है, बहुत बढ़िया बेटा, समझे कम से कम। चलो भैया, यही गले हमर नाटक ला समाप्त करत हन। हमर नाटक के मुख्य उद्देश्य रहिस हे घर के छोटे छोटे झगड़ा ला लेके समाज तक मत जाओ। घर में सियान है, घर में सुजान है, घर में अपन झगड़ा ला सुलझाओ और एक साथ मिलकर रहो। बोलो भारत माता की जय।